केने बाड़ी आपन आमा चिन्हस दामाद हो। केने बाड़ी आपन आमा चिन्हस दामाद हो। इहे ह कि दूसर हवे, इहे ह कि दूसर हवे, परछी की ना हो। इहे ह कि दूसर हवे। केने बाड़ी आपन चाची चिन्हस दामाद हो। केने बाड़ी आपन चाची चिन्हस दामाद हो। इहे ह कि दूसर हवे, परछी की ना हो। इहे ह कि दूसर हवे।